ले भी पता ना सूखे सै। काल धरांगे इन्हां नै ठा कै नै। आए रेखा, के कर रही सै? आए के कर रही हूँ, न्यू देखूं ये सूख गए कि ना सूख गए। बेबे, ये तो सूखेंगे जब सूखेंगे, इन्हें देख के तू जरूर सूख जाएगी। के करड़ा घाम हो रहा। के करूँ बे, कर के तो खाणा ही पड़े है। न्यू तो ठीक सै, पर सूख जाएंगे बेबे। हाँ, के बात करी है तन्ने? आए, मेरे तो बहुत चिंता हो रही सै। क्या हो गया बे? देखिए, अपना चैनल पे बेबे व्यू नहीं चढ़ रहे, बता। चढ़ जाएंगे, मेहनत करणी कोना छोड़े। के रहा कोसी वीडियो वायरल हो जा अर चढ़ा दे राम आसमान में कती। छोड़ा तो कोनी, पर वीडियो पे व्यू ना आते, जी तो टूटे है। बेबे न्यू तो टूटे है। है ना? पर कोई ना, कोशिश तो अपने करते ही रहेंगे। और बता, इतनी मेहनत कर रहे, रोज गावां सैं, एक दिन भी ना छोड़ते, चाहे हरी हो चाहे बीमारी हो। देख, काम तो कोसा भी शुरू कर ले बेबे, न्यू तो सहज सहज चढ़ेगा, एकदम तो चढ़े कोन्या। ना, अरे बात जी तोड़ देंगे, तो फिर फायदा के है मेहनत ना का? बेबे, कोशिश तो चलो कराएंगे, हाँ। न्यू के पाछे हटां सां। एक आधी वीडियो इसी वायरल हो जा है, वे चढ़ जा है कती। के हमारी भी भगवान न्यू परीक्षा लेता हो। के बेरा बेबे, पर बनावांगे, तू भी के करना चल बना लेंगे, ये भी सूख लेण दे इन्ने। चल ठीक है, बना लेंगे, चल, हाँ। चल। किसी चल ना। अरे चल। आए माँ। ए हाँ। के करे सै? आ गेहूं मैं हाथ काढूं, सूख जाएंगे, मखा बिना हाथ काढे तो बेटी तलियाने रह जाएंगे। ए माँ, मेरा तो कती टाइम पास नहीं हो रहा, ना वा छतरी चाल रही। ओहो, तेरा तो बाल ते भुंडा काम सै बेबे। लागै वा ए लुल गई होगी, क्यूकर छत पे चढ़ दूं, कितना तो घाम हो रहा सै। वहम होया रहा तेरा तो टेलीविजन का। और ए माँ, होएगा ने। फिर करया वो छतरी ने ठीक करया? हाँ, बार बार हांडे जाऊं, ईब कर के आई थी थोड़ी हाण पहले, फेर वो हट गई। दो घड़ी लोट ले, इतने बड़े बड़े दिन हो सैं गर्मियां के, अर तू लोट लेगी तो बेरा ना पाटा दिन का, न्यू देखे जाएगी यार, दी देख सही है। ए माँ, ईब सो ली ना रात ने, फिर 12-1 बजे ती हांडे जाएंगी बावला की ढाला। चोखा बेबे, चल, कर ले के मैं। इन्हें छोड़ के चल ना, बात करांगे, बैठांगे दो घड़ी, आ जा ना। चल बेबे। आ जा, छोड़ दे, सूख जाएंगे, भतेरा घाम पड़े सै माँ। न्यू सूख जाएंगे, हाथ भी मारण की जरूरत ना सै। वा बात तो ठीक सै। पहले की एक टेलीविजन नहीं होया करते। वे भी तो आदमी थे बेटी, वे भी तो रहा करते। माँ, फेर तो आदत होगी देखण की, वा तो चीज थी कोन्या, जाती ना देख्या करते, तो या चीज सै, कुल जी करे। कुल मिला के तो बात सै जणसी काम ना रहे। म्हारे टाइम थे, 3 बजे उठा करते, पीसते, फिर गोबर गेरते, फिर जवारा लेकर जाते, काम ना सापड़्या करते। हाँ। अरे बेबे, थारा टाइम सही हो, अपने टीवी देख कर टाइम पास करो हो, काम सै ना, कदे खेत में जाणा ना। इतने डांगर राखणे ना, ए माँ। दूध पीण जोगे एक दो डांगर राखो सो। ए माँ, न्यू ए काम चाल जागा, ठीक सै ना, मनोरंजन भी जरूरी है जिंदगी में। या बात ठीक सै बेटी, थारे कर्म सै। हाँ। म्हारे अपने कर्म थे भतेरे भाड़े भरे। और आ गया बेटा। आ गया माँ। बेच आया? हाँ, बेच आया, ले, धर दे। आप जा रहे थे, मेरे तै बताई भी कोन्या कि मैं क्या हो गया? जाऊंगा। तन्ने के मंगाना था? यो तो चलता नहीं। के ना चलता? ये एलईडी कोनी चलता। एलईडी? टीवी। ए रे, एलईडी क्यों कहे? बताई फिर काल एलईडी है वो, वही वो। अरे बावली, एलईडी कोनी, टीवी है। एलईडी उसी हो है, पतली। जो भी सै, मन्ने नहीं बेरा, जो भी है, वो ला दे, टच, वो फोन जो आंगली उंगली मारया करे, वो के टच, टच पच के होया करे। ए बावली बेटी, कौन सा कीड़ा उगल रहा है ये माँ? राम जाने बेटा, आज यो टेलीविजन ना चलता। वो आंगली बुला देगा मिस्त्री ने, चला देगा। ना, इससे कोनी, ये ना देखूं, इसमें तो ये एक आधे का चैनल आवे हैं, जो जी करे वो देख नहीं सकते। और न्यू कहे थी, मेरी बेबे का फोन आया था, न्यू बोली, अक वा बड्डा फोन ल्याई सै, हैं। उसमें जो जी करे वा चीज देख लो। ये बात देख ले, वा टेलीविजन में दिखण लाग रही, बावली बेटी, क्यों रुपये गेरा उस पे? कोई सी फिल्म काढ ले, वा काढ ले, कोई सा नाटक काढ ले, यार तो टाइम देखना पड़े उड़बड़ सी। के करो हो? मिस्त्री धोरै फोन करो। ना, मैं ना देखूं यो, मैं तो अपना फोन चाहिए। यो राख ले तू फोन। जो कोई फोन, आज के टाइम में कोई ये फोन रखे भी सै? मैं तो बिना फोन के रह लूं। दुनिया चांद पे जा ले, आप ही धरती में बैठे ये में भी चल रहा है वीडियो। ये कुछ ना चलता इसमें, दिखता भी कोनी है, उसकी तो इतनी बुढ़ी हो सै, आराम तै देखो बैठ के। पर मैं एक चाह के रही है। चाह के रही है बेटा, न्यू सोचे है, देख लिया इसने। वो आंगली मारने वाला फोन। हाँ, वो चाहिए। चाहिए ही ना। मेरी बेबे कहती, बोली, बहुत स्वाद आवे है, तू ले लिए। बेटी, बेकाम का के खर्च नहीं करया करते। यो ना ले, मैं कति जमा भी, यो ना चाहिए मैं। ए बेटा। लोटो मर मामा तो। के बात होगी जब? क्या के मारे मरा सा, घर में सुख शांति रहनी चाहिए। उन जिक्र से तो वो ल्या दिए। और नहीं, आवे से। फिर क्या हो गया? ये कितने रुपये आ रहे हैं? इस चाल्या चुल्या तो ल्या सकूं। दिमाग ने तू जाणे से ना। पुराना ल्या सकूं, चाल्या हो। ना, पुराना मैं ना लूं। हाँ, वो तीसरे दिन खराब होया रहा। वाह, बात से बेटा, नया नौ दिन, पुराना सौ दिन। हाँ, देख ले माँ। कोई ना, वो मैं भी ये चीज दिखूंगी। माँ, इसमें तो रुपये दे दे, कह दे लिया होगा। और राजू कहता बेचण की। राजू कहता चाहे पाजू, मैं पुराने ल्यूं कोना, मैं तो नया चाहिए कति। ना, यार, ना, बेटा। मन क्यों मुंह बना रही है? हाँ, रुपये दे देना माँ। ए, ले जागा रुपया के इधर थोड़ा सा के। और ये अकी बजा सा यो। दोनों देखांगे सासू और लिया मार की दो रे, ठीक है, फोन के ते। हाँ, ठीक से बेटा। अरे यो, के कहा करे? 50,000 ही है। ठीक से बेटा। जो के ले आऊं, बाकी मैं आड़ती में छोड़ आया था। ठीक है बेटा। जाऊंगा फिर गुआना, सांझ सूझ के फिर ले आऊंगा। आज मैं ले आइयो। ले आऊंगा। सासू बहू देखांगे माँ। देख निकम्मी, करवा दिया बेकाम का खर्च। के खर्च माँ, न्यू बता, दुनिया बिरानी के के देखे से। छोटे छोटे बालक, पांचवी पांचवी क्लास के, चौथी चौथी क्लास के बालक भी फोन राखे से, न्यू बता। अरे मैं माम दे के छोटा सा राखे से। ना छोटी करनी चाहिए, ना बड्डी बेटी, अपना घर का ब्योंत देख्या करें। वा बात है, ब्योंत ठीक से तेरे घर का। अर तन्ने थोड़ी ना बेखामखा खिंडा दे रुपया ना। ना, मैं ये बहुत सारे राखे से, ठीक से ना, ये तो आओगा। और फिर दोनों देखांगे बैठ के, काम करे यार, बैठ के देख लिया, फिर काम करे, फिर देख लिया, न्यू बता। पहले के कहानी सुन्या करते बड्डे ठेरिया पर, इब तम बैठ कर राजी नहीं, काम करे टीवी आगे, इब बड्डे की बात सुने, ये ख्याल, के ख्याल आवा फोना के? फोना में भी बड्डे जो की बात शिक्षा बड्डे दे देंगे ना, वे फोन ना देवे। माँ, सारी शिक्षा भी ले ले फोना ते, लेना वाला तो शिक्षा भी ले लेगा फोन ते माँ। तो का, तू क्यों प्राण दे सै? ले दे रुपया ने। ए माँ, मैं के धरती अच्छी लागूंगी रे, पहले तू आप धर अपने। ठीक, बड्डी से मन्ने रुपये ना चाहिए, मन्ने तो फोन चाहिए बस अपना। चोखा, यो तो ज्ञान से, ताले की भूखी तक कोन्या। ना, ताला नीचे पर जद ला लेगी ना, वा चीज चाहिए, चाहिए। और या चीज तो चाहिए। लो। लियाई पानी? और लियाई? माँ बेरा ना ल्याओगी तो ना ल्याओ पानी भी। ना, पानी तो मैं ले आई। मेरे तो न्यू हो रही थी, बिना बताए चले गए, बता के भी ना गए, कुड़े जाऊं मैं। नात्या ना ले ना होए फोन ही, दोबारा जाओगे। तेरे फोन की लाग रही है? आंते फोन दवा दे, मैं बाहर तो थक क्या आ रहा है? और के करेगी फोन का? देख, इब ना बात ना फिरो, ठीक है, दिमाग ना घुमाओ। ले ले तो, ठीक से। यो कोई फोन होया, न्यू तो बताओ। फोन क्यों ना, इसमें सब क्यों गाने बाजे, वीडियो चल। आपने तो बाहर गए थे, बाहर किसे के हाथ में यो फोन आज के टाइम में पावे से? म्हारे धोरे तो सारे बालका धोरे ही सारे से। सब पागल। एक आधे धोरे है बस उसा। सब राखे से, ठीक है, अपना पागल ना बनाओ। और आपने सब ने कहोगे, देख, ऊ तो इतने रुपये आले और ऊ यो फोन राखे हैं, इज्जत उड़े डूब जा से। फिर रुपये ना घणा खंडाया ना करते बावली, ठीक फिर है? दुनिया के न्यू बता, रोड पर गिर दे के जोहड़ में गिरा हूँ रुपया ने। टाइम की गेल चालना पड़या करे, ठीक से ना? फिर न्यू बता, वो पड़ जाएगा तो खराब नहीं हो जाएगा? क्यों पड़ेगा? उन्हें मैं हाथ में राखूं, इन्हें कुकर पड़ जाऊंगा। न्यू पड़ गया है, ये भी कै बे पड़ा है, ये छोटा सा है, यू कै बे पड़ा है? इसमें ये तो कुछ ये तो जाती पड़ा है, ये अच्छा सा ना लगता, वो तो अच्छा लगेगा, वो ना पड़े। अरे बड्डा हाथ में तो छुट गया तो फिर ये छोटा सा ही ना संभाले जान तो बड्डा संभाल ना। मैं काम कुम करके बेड पे देखूंगी और बेड पे टेक दूंगी संभाल के। ठीक है। मानना को ना, खामखा के पानी में गिरवाओगी रुपया ने। आप फिर के कहना चाह रहे, न्यू बता दो मन्ने साची साची। 15-16 हजार का होगा, देख मैं खामखा के ल्याऊं को ना। ठीक है, मैं ना ल्याऊं। पानी दे दूं तो मैं ले इसका चली जाऊंगी, ठीक से? अरे ले प्या दे पानी, कति ये ना मानती रह तू तो। फिर जो हद कर रहे हो आप। अच्छा तो तू कर रही है। न्यू बताओ। कति नहीं मानती। ले आओगे कि नहीं ले आओगे? हाँ, ले दूंगा, भाग्यवान ले दूंगा। ठीक से तो। ए, मैं आपके पाँ भी दाब दूंगी, आप बात कह दी तो आपने। ना, बस रहने दे, मेरे पाँ दाबने की जरूरत कोनी, मैं तो बस आराम कर लेंगे, ठीक से? और के बना के ल्याणा से? कुछ ना चाहिए मन्ने, जा सो लेण दे मन्ने। अच्छा, थोड़ा। ठीक है, सो जाओ। अरे लोट जा, तू भी आराम कर ले। हे राम राम, राम राम। के ज्ञान सास, तू ए बोलै सै? आ, के बोलूं? के क्या जाड़ दुखी कर रही सै? अच्छा है। के कमा आई तू? खेत में जा रही थी? आए, छोरे ने गेर कटवाए थे रात ने। अच्छा। कल भी गेर का था, बेबे आज भी जा रहा सै। हाँ। बस, दो किल्ले और रह रहे सै। ठीक है। उड़े बत्तीसा नाल था ना। हाँ, हाँ। ये छोरा हो तो मन्ने जाण ना दे है। ना दे। अर बेबे फेर मैं खड़ा देखा वो जाड़ बिगाड़। ए बे मशीन वाले डोला के सारे का तो छोड़ दे हैं। और तो वे मोटे मोटे कर कई दाती घाल्या। हाँ। और पल्ली में घाल कर जीजी दूसरे किल्ले में घेर आई। ना, ठीक बाल्या के ऊपर। घरां बैठी बैठी के करे? सोलह आने की बात सै बेबे, हम तो निरा धंधा करया करते, इब के धंधे सै। अरे साल भर का सही होता है। मन है। की कमाई साल भर चलेगी। सही बात सै जीजी। ले, चून मिला द्यूं। ए, फोन। अच्छा, फोन ले आया। और सिम भी घलवा लिया। अच्छा। ठीक है। हो, सही कहो है। ओहो, बहुत राजी मैं तो। सही कर दिया। और तो मैं थोड़ी बहुत इसमें करवा दूंगा, मन्ने बाकी ज्ञान कोन्या। ये नो ले देख। ठीक है। के कुछ नहीं करवाना, मैं मेरी बेबे तो पूछ लूंगी ना, पड़ोस में तो बुला लूंगी, जतिन ने बुला लूंगी। मैं करवा लूंगा, के ना, आ, फिर जब मैंने को थी के ना हो, आप भी कती के ना होए, ठीक? कहूँ थी नहीं के ना हो, इसे फोन में बड़ के कती। कटूंगा तो नहीं। इबे इसका मारियो मत। जाएगी पट्ठा के। ना, इसका ना मारियो, खाण दे इसने। देख, ये कती काटवा, अरे, काट दिया। चलो, सरसों का तेल लाऊंगी, चलो। चल, अच्छा फोन आया तेरा तो मुहूर्त मेरा हो गया। फिर मैंने के न्यू कही थी इसका मार दे, बता। मन्ने के, मैं तो वहीं खड़ा था। चलो, कोने तेल ला दोगे, चलो। हाँ, ये देख, फोन आ गया मेरा, जी सा आ गया कती। ऊं तो ना मेरा आदमी देख कितना बढ़िया है, कहते चीज ले आया है। ए, क्यूकर चाल लगायो? मेरी बेबे ने बताई तो थी, वाए बात है, सीखना तो पड़ेगा। और सीखूंगी बेबे, जी लाग जा सारे दिन। क्यूकर था, के था, यो लाल लाल सा। हाँ, अड़े सी ते बताया था। यो आ गया, बोलण का आ गया यो, हरियाणवी भजन, हरियाणवी गीत। देख। सोने का सूट। हाँ ए, यो तो बहुत सुथरा गीत। सोने का सूट, सोने का सूट भी होया करे। आयो तो सोने का सूट पहर दे, कितना सुथरा लागे। और सोने का सूट मैं पहरूंगी तो रुक्का ही पड़ेगा, लो तो किसी ने भी नहीं पहरा होगा सोने का सूट। और इसने तो अपने भाई धोरै मंगवाया था, मैं तो अपने आदमी धोरै मंगवाऊंगी, तो किसी चीज तो भी ना नाटता। हैं? ये गजब का लागेगा कती। और मन्ने तो कदी न्यू देख्या ही नहीं किसे ने लो धोरे सी पहरया हो। और मैं पहर के चलूंगी ना, सारे न्यू देखेंगे, ओहो, सोने का सूट पहर ली है। ले, उसने कहूंगी, और तगाजे तै मेरा सोने का सूट लिया आवेगा। ये ते फोन आती है के सुथरा गीत सुण्या मन्ने तो जी राजी हो गया कती। जाके कहूँ हूँ, इब्बे कहूँगी, लिया आवेगा इब्बे। वार किस बात की? सुनो के, सोए जाइयो, उठ लो ने। के हो रहा है? सोण क्यों ना देती? मेरे ती ना सोने का सूट ल्या दो। तो सारी रात को सोने का सूट ल्या दो, सारी रात जाग रहा सूं, तन्ने सोने का सूट भावै है, कोए पहरै भी है सोने का सूट? मैं मजाक नहीं करी, कदे नहीं सोचा मैं मजाक कर रही हूँ। और भी है सोने का सूट? और एक है ना, भाई ने अपनी बाहण ती दिया था सोने का सूट। अरे फिर तो अपने भाई पे लिया, मन्ने क्यों दुखी कर रही है? अपने भाई पे क्यों लूं? काम तो थारा करूं, न्यू कथा थारे पे लूंगी, अपने आदमी पे लूंगी? वो भाई लाया होती, तू मंगा ले अपने भाई पे, मन्ने क्यों दुखी कर रही है? मेरा भाई तो एक किलड़ी बोवै सै, न्यू अच्छा लागै, उन्ने क्यों करूं दुखी? देख, मैं तो बोलण लाग रही सूं, अरे आप सोवै, खड़े हो। मैंने कह दिया सोने का सूट लेना पड़ेगा, न्यू बात टाले काम नहीं चलेगा कती भी, ठीक है? ये खामखा की बात मत ना करे, ठीक है? ये खामखा की बात करूं मैं? फिर कौन पहरै सोने का सूट? नू बता। जब मैं पहरूंगी और देख पहर के चलूंगी तो जो सब न्यू कहेंगे, देख सूरज की बहू जाण लाग रही है सोने का सूट पहर के। अरे सोने की एक गुट्ठी तो बनवाई ना जानती, आड़े तू सोने का सूट बनवाओगी। मन्ने ना कह दिया, मन्ने नहीं बेरा, ठीक है ना? और हो रही है के तो? मन्ने नहीं बेरा, लेना पड़ेगा। अरे इब्बे जाओ, लेके आओ। सोने चाहिए। आप ठीक है, कहिया मन्ने, ले आओगे कि नहीं ले आओगे ना, कती नहीं सोण दूं। ठीक है? तेरे में किसने हवा भर रखी सै? इसमें किसे ने हवा नहीं भर रखी, ठीक है? मैंने अपने इसमें सुना था। कि देख लिया तूने? एक गीत सुना था, उसमें कहवै थे सोने का सूट सिमाया री, मन्ने बहुत पसंद आया। अरे मैंने सोच लिया तो सोच लिया, सोने का सूट पहरूंगी कती, ना तो देख लियो किसे तै काम का हाथ नहीं लाऊं और आड़े आड़े लोटूंगी मैं तो, और किते किते काम का हाथ नहीं लाऊं। सो जा, सो जा, मन्ने ना बेरा। देख, देख, खड़े हो जाओ, मन्ने नहीं बेरा है। ले मैं भी पड़ी जो, मैं भी क्या चीज का। हाय। सुरजे। हाँ माँ। यो के सांकरी मार दूसरी खाट ना थी बेटा? इन्हें धरती सीली लाग गए थे, इधर लोटी सै। ए बेटी बावली, घालण क्या सुना तो मैं घालूं। माँ बस रहने दे, ठीक है ना? अपने छोरे पे बूझ ले। मैंने को सोने का सूट सिमा दे, नाटै सै, और मैं तो यहाँ पड़ी हूँ, कती नहीं उठूं, क्या काम का हाथ नहीं लाऊं। सुन ले। ए बेटी बावली। और मैं तो जगह मिली उड़े पसर गी मैं तो। इतने रईस ना सां बेटी हम, जो सोने के सूट सिमा लेंगे। सुन ले। बावली हो रही है तू। मन्ने नहीं बेरा माँ, मैं तो सोने का सूट पहरूंगी ना, तो देख लिए क्या चीज का हाथ का काम का हाथ नहीं लाऊं। ये फोन में देखा, इसने देख, यू दिखा। क्यों दूं फोन? यो दिखा के देख, वो सोने का सूट हो है कौन सा? के सुनया था तने? उस पर देखा था वो लाल लाल सा निशान आवे, यूट्यूब वूट्यूब जो भी है, उस पर देखा था मैंने। ए बेटी, यूं मत के रखे, क्या होगा? फिर तू वो सब कुछ कर लेगी। माँ, मैंने सोच लिया, सोच लिया ना, थमने ना कती चैन की सांस नहीं लेने दूंगी मैं, बता दी सै। अरे, ये फोन खामखा ल्या के दिया बेटा तने तो। सोने का सूट चाहिए, मैंने चाहिए और सोने का सूट। ले। सोने का सूट पहरूंगी मैं तो, कती पहरूंगी। वीर ते मैं लेने गई थी। देख, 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 सुन। ए बावली बेटी, गावण के रखे गा दिया करे, वे सारी बात सच नहीं होती। माँ। ब्याह के गीत सारे सच्चे नहीं होया करे। सच्ची गीत है, यो साचला गीत है। ए बेबे, ये दो जोड़े हाथ, बेटा, या रीस म्हारे तै नहीं होवे। माँ, मन्ने कह दी सो कह दी, ठीक है ना, ना मन्ने अपने पे मजबूर मत करो आण पे, फिर मैं अपने पे आगी ना, देख लियो। ए बेटी, मजबूर हो, चाहे तू कुछ करे। अलाचारी पर्वत तो भारी, सोने का सूट कित तै ल्यावे? या होली पागल, ठीक है? मैं क्या करा भेज दे, मैं बड़ी कमरे में, और कमरे में कोई कुछ नहीं बोलेगा मेरे ते, ना मैं किसी से बोलती, ना मैं क्या चीज को हाथ लाती, ठीक है ना? मैंने किसी तो कोई अच्छा लोटा था, सारी रात जाग रहा। अरे जबीन, ये तो जागो है, गए कती ना जागण से के मतलब है? ऐसा तो अपनी जिद का तो मतलब हो गया हाँ, बेटा। कती पक्की जिद सै, कती पक्की जिद। बहू, ये बात नहीं निपटा घर में। ये वे हैं, ये जो गांव में वीडियो बनावे भजन भाजना की। कोन्या मिले फोन। अरे फोन दे दो। कोन्या मिले। देखा कौन सी है ये? देख ये। अरे, ये तो भाने का है भाई। चाहे भाने का हो, चाहे शाने का हो, ठीक सै। देख, या भाने की बहू है, अरे या सुरेश की बहू लागे मन्ने तो। हाँ। एक या दलबीर की बहू। चाहे किसे की बहू हो। पहचान ली मन्ने तो ये भी है। फोन दो। चल, अरे कर ले काम। अरे और ना, ना, नाश करा दिया। नाश तो इब होगा, जब मेरा सोने का सूट नहीं आता, नाश तो इब होगा। कभी खड़े नाश होगा, बता दी सबने। कित गया वो मेरे वाला फोन? ले ये रसोई में धरा हो, कमरे में धरा होगा माँ। क्या करो, सोने का सूट मंगाओ के? मैं ना मंगाऊंगा। सोने का सूट ना बेटी, एक तलाक है, चाहे तू बुरा मान, चाहे भला मान। बुरा तो मैं मान गई, अरे देखो क्या होगा। जाने घर क्यां पे ले लिए। ठीक। घर क्यां पे लूंगी मैं, ठीक है? सोने नहीं दूं कती भी, पक्की चीज है अभी मेरी। ले वो नंबर देख लूंगा एक बार, मेरा फोन ले दे माँ। मेरा फोन दे दो, रख ले जाओ। फोन में ले दे माँ, इनको फोन ले दे। किधर मिलागा? इनके घरां करूंगा। इनके घरां वे के करेंगे बेटा? चोखा जब खेड़ ले, मन्ने ना दिया। जब तक लागी गई, ले दे फोन, ले दे फोन। ए बेटा, ले दे, कोई बात ना, ले दे बेटा फोन। ये भी ओट ले इसने। ले भाई, ला के दे दूंगी मैं तो। पाड़ पाऊं, कति बताले ते। इसे गीत गाया करे। म्हारा तो रहणी गायन करवा दिया। आए। ए राम राम हो रही सै तेरी। इतनी क्यों ताती हो रही है? राम राम तो ढंग से ले ले। ए, के ढंग से ल्यूं? तुमने रहणी गायन करवा दिया म्हारे घर में। क्यों, हमने क्या करा दिया? तुम के गीत गाओ सो? बीर ते मिलण गई थी, सोने का सिमा ल्याई सूट। म्हारी ओलंड ने सुन लिया वो गीत। अरे बेबे, वो तो सोने के सूट पे जिद करे खड़ी सै, तो शर्म आनी चाहिए, तुमने इसे गीत ना गेरने चाहिए। सुन ले, बड्डी है, इज्जत ले ले, इतनी ऊपर मतना उछले। हम तो अपना चैनल खोल रहे हैं, क्यूं ना करां? ब्याह के सारे गीत सच्चे हों? हम तो करांगे, म्हारा घर दो रुपये का साधन होगा तो हम तो करांगे। ये दुनिया के रखे, के करे, किस किस का मुंह पकड़ोगे, हैं? आए, पकड़ेंगे क्यों ना? इसे इसे सोने के सूट सिमाओगे और तू का तो मुंह पकड़ना ही पड़ेगा। क्यों पकड़ना पड़ेगा? तू अपने घर में क्यों ना कहे? हम तो के कल ने के करांगे, हम तो सोने की गाड़ी चलवाएंगे, तो तेरी सोने की गाड़ी मांग लेगी। बात सुन ले, उस भजन ने काट दिए, और ना तेरी रिपोर्ट दे दूंगी। रिपोर्ट के, चाहे तू कितना चली जा, कते नहीं काटां। और केस उल्टा तेरे पे कर दूंगी, कते तू नहीं मानती हो, ठीक सै ना? देखे, इन बातां पर नाश हो जाएगा ना, वो भजन ने काट दिया गीत ने। बेहूदी तो तेरी है, जो म्हारे भजन ने सुनकर नरवा सोने का सूट सिमावे, इतनी अकल कोनी, मैं सोने का सूट ना होया करे। मेरी बहू ने बेहूदी नहीं कह देगी। और किसने? बेहूदी तो तुम सो, क्यों गेर दो यूट्यूब पे? म्हारा जी करेगा वो गेरेंगे, थारा जी करे देखो, को नोता देने गया था, तुम देखो खोल के। हैं, तेरी बहू ने नोतने गए थे के? अरे नोतन की के बात हुई, जब यूट्यूब पे गेरे तो सब सुनेंगे। सुनो, यो देश के रखे के गेरा है। तने म्हारे पे बड़ी आंगली ठाई और दो गामां छोड़ के वो कर दे तो तू ना दिया वही। आए, तुम शर्म आनी चाहिए, जब बहुत बड़ी कहने लग रही तो तू बंद नहीं कर सकती, उन्हें काट नहीं सकती। शर्म तमने आनी चाहिए, ठीक सै, तेरी बहू ने आनी चाहिए। रीस क्यों करे? ये छतरी दुरानी, ले के अभी तने पाड़ूंगी। सुने, दुरानी का के करेगी? दुरानी तो बेचारी पहने देने जा रही है, मैं रही तो मेरे तो बोले, हैं? और ताई इज्जत रखवा ले, ठीक सै ना, ना इस पत्ती कुछ नहीं होगा। ये आंगली नहीं कर देगी, आंगली करनी मन्ने ब्याह से, तोड़ दूंगी आंगली ने। ओड बड्डी लुगाई ने के शर्म ना आई के? शर्म ना आई तू के? आ क्यों कर गई पार खा के यो लाना लेके मारे? फिर तो आंगली किसी कर दी। कर क्यों ना दूं? निकम्मी। तू अपनी खेती में क्यों ना करे, तो हम न्यू कहा न्यू कर ले। आ थारी खेती है। न, और म्हारी तो खेती है। खेती में तो तुमने रुपये मिलते होंगे, हमने भी उसमें तो रुपये मिलने हैं। बकवास करन लाग रही। चल अपना कर काम, तू तो शुरू ही अंडा ना, जात बात सुने ना बड्डी सकती। है, जा तो इज्जत रखूं, ना तो ये बता दी इतना, ठीक है। बड्डी की इज्जत रखा, आंगली करे थी, यूं ना बेरा, ये एक आंगली कड़ा, तीन तेरे कड़ा है। आए, को सा भी कौन है? मीनाक्षी? ना चौधरण दिखी। ओ, ए, चौधरण राम राम। चौधरण राम राम, राम राम। ठीक सो ना? हाँ, ठीक सूं। तू भी ठीक सै? हाँ? भगवान की दात ठीक ठाक तो सारे सैं। अच्छा। पर तेरी बेटी सै ना खामखा की जिद में मुकदमा बना रही सै। ले, उसने भी समझा के जाऊंगी जब। खप्पर भरनी। हठीली सै। हठीली सै। हाँ। ले, बैठ जा। बुलाओ ना, कड़ै सै वा। ए। बाहर निकल ले, तेरी माँ री। हे राम। चा बना ल्या। ठीक सै बेटा? के ठीक सुंदर माँ, बस। हाँ, राम राम। काम का तो फिकर ही कती। आए, तन्ने न्यू बेरा है, तू कितने दुखां तै पाली है। के बात होगी? ए, तेरे बाप ने टोकरी गेर गेर के पाली है। ए, कुछ तो लाज शर्म राख ले। ए, तू सोने का सूट मांगा रे, गुट्ठी बनने ने भी टोटे। सोने का सूट तो न्यू बेरा, सोने के भाव का भी बेरा तन्ने। पाड़ दिया मुंह पागला की तरियां। माँ, तू तो मेरी माँ सै, तन्ने तो मेरे साथ देना चाहिए, तू ये बात करने लग रही है। इन्हें कह के जा, दवाओ इसने सूट, मैं गेल ले जाऊंगी। ये कितनी जबान चल रही इसकी? मैं हूँ माँ, मैं तो ना हूँ। अब जो बेटी गलत बोल रही, उसकी गलत रह मैं रड़ाऊं, ठीक है? ये जो कर कहेंगे ना, न्यू चलना है। तन्ने क्यां का दुख सै, न्यू बता दे मन्ने, हैं? दुख तो क्यां का भी कोनी, जब इनका इतना ब्योंत रहा, अर तै ल्या सके सूट, ना ल्या सकते के? सोने का सूट न्यू ना बने, अगले लाख 2 लाख में बन जाएगा, करोड़ां तै ऊपर जाएगा, समझ गई तू? फिर? ना तन्ने ना बेरा। अरे कदे किला डगा देंगे ये। अच्छा। ये तो फोन लेगा। इस ताई? हाँ। बात तो बेटा आड़े तै बिगड़ रही है। पहली बात तो चौधरी तम ना मानी क्यां तै? चौधरी नहीं थी भाई, बालक सै, उन्हीं का सब ले रहे सैं, मेरी बेबे भी ले रही है, फलानी भी ले रही, ढकड़ी भी ले रही। भाई, ये जिक्र सै ल्या दिन ना था मेरा बेटा सै। इतनी स्याणी तो तू भी सै, बावली कोन्या। बालक की एक जिद पूरी होई तो दूसरी ला के खड़ा होगा। हैं? चौधरी, अरे या तो ना था, इतनी बड़ी जिद ला लेगी तेरी बेटी। या तो घरां भी इतनी हठीली थी, एक बार ना कर दी तो ना। हाँ। हाँ। फिर के होगा चौधरी ने? होगा के? इब सूट आवेगा? सूट नहीं आवेगा, ठीक है? माँ उल्टी बात ना करे, ठीक सै ना? बता दी मन्ने, जिद है मेरी। बात सुने। सुन ले, बोला तो घणी मन्ना, ठीक सै ना? इतना घर बसाऊ है बटेऊ, इसा घर मिलना कोन्या, क्या इसा तोड़ा हो तो वहाँ बता मन्ने। इसा घर बसाओ तो सोने का सूट ल्या देगा और बढ़िया बस जाएगा। तू मेरे धोरै कट्टा मन्ना, ठीक सै ना? मैं चौधरी के घर आ रही हूँ और घर आओ तो बता दियो मैं तन्ने, ठीक है? और चल तन्ने भीतर समझाऊंगी। समझानी, सूट आवेगा, ठीक? मैं मंगाऊं चाल सूट, चांदी का भी गेल मंगाऊंगी। देख ले बेटा, अपनी माँ का भी इतनी टाडा या तै। दिमाग कोन्या उसमें। लो। रुक जा, रुक जा, रुक जा। माँ बेटी सै। तुम्हारा धंधा लग रहा है। पड़ी सै धंधे का हाथ लांती ना और के मैं ना। ये लो मेरा मान नहीं कोने। ये बिना नहीं माने बेटा या। और तू अच्छा नहीं लगे। मोहनदार गुलाम पट्टे बिना नहीं माना जाता। वो चादर सूट मंगाओगी को ना, अड़ा जा। कोनी चाहिए मन्ने सूट, मन्ने कुछ ना चाहिए। ना बेटी, तेरी माँ देगी ना सूट, ल्याई ना। ना, मन्ने ना चाहिए, मैं तो अपने दो रोटी खा लूंगी। तेरी माँ के चली जाइए, सूट सिमवाओगी। ना, मैं ना जाऊं, मेरी माँ के तो कती नहीं जाऊं, मैं तो आड़े रह लूं। अब दौड़ाना नहीं आना चाहिए किसी चीज का, ठीक सै ना? छोरी है ना, घर की इज्जत हो है, वाए बढ़िया हो है, जो अपने खसम की, अपने सासू ससुरे की इज्जत रखे, ठीक है? चा धरी है गैस पे। और गाले साया सोने का सूट पहरे। मैंने बस वो सुन लिया था, फिर चाचा लिया। यार, किसी चीज की शिकायत नहीं होगी। गीत के सारे सच्चे हो हैं। ठीक सै, कोना चाहिए मन्ने कुछ नहीं चाहिए, अपना आगा का काम करूँ, कोई चीज थारा जी करे ले आयो, ना टाल मारियो, मन्ने नहीं चाहिए कुछ। और मन्ने माफ कर दो, ठीक है? हाँ, मन्ने तो गलती होगी। माँ, मन्ने भी माफ कर दे, मन्ने भी बहुत बदतमीजी करी, ठीक है ना? ए बेटी, गुड़ सुहागन हो, लद्दो बद्दो, मुठिया बो, गाड़ियां ल्याओ, सुख शांति दे परमात्मा, मेरी बेटी सद्बुद्धि दे भगवान, तन्ने घर में सुख शांति सरग आ जाएगा। ठीक है माँ, मैं चा घाल ल्याऊँ। हाँ, घाल ल्या बेटी। ले चौधरी, मैं तो चालूं। चौधरी साहब, ठीक है, जाइए। बेटी के घर का पानी भी नहीं पिया करते, ठीक सै ना? ले। एक तो ये बात कितना रह रही चौधरी। इतना निभै सै ना, इतना निभा लेंदे। ठीक है। ले बाबा, ले बेटा। ठीक सै चौधरी। चौधरी बैठ जाती। ना। ले ये मीनाक्षी तो दे दिए। ठीक सै ना? ठीक सै। और मैं चालूं सूं। फिर बैठ जाती, बतला बैठ ली मैं, इब तक कती राजी खुशी फोन जागा ना, जब मैं बात करूंगी, तो मैं नहीं करया करती। ना, ठीक सै चौधरी। ठीक सै बेटा। मैं तन्नै कहूँ, इसी रिश्तेदारी सब नै मिल लो। ना, आगे कान नहीं मारेगी चौधरी। मेरा तो जीना हराम हो रहा था। राम राम, राम राम। सारे भाण जी, सारे भाण भाइयां नै और मेरे प्यारे साथियों को राम राम। बेबे, हमने यो नाटक न्यू बनाया है, जद किसी भी चीज की अच्छी ना होती, अपने घर के अनुसार चलना चाहिए। दुनिया के बेरा के के खर्चा बरता है, घर देख के खाइए, पड़ोसी देख कमाइए, वो ही बालक ठीक हो है। मीनाक्षी। हाँ जी। नाटक का नाम है कबाड़ी बटेऊ और जापे वाली बहू के नवरात्रे। पूनम कुंडू, मोनू देवी, संयम, शेरावत राठी, सोनिया, प्रिंस, चिराग, प्रवीण, संदेश, प्रदीप, दक्ष, अभि दलाल, प्रभा रानी, सुनीता राठी, दीपक धनखड़, प्रीति डवास। धन्यवाद जी, धन्यवाद। आप इतने बढ़िया कमेंट करो, हम पढ़ कर बहुत खुश हो जा हैं। और इतने बढ़िया बढ़िया कमेंट करते रहो, हमारा हौसला बढ़ेगा, हम बढ़िया बढ़िया तो बढ़िया नाटक बनाऊंगे। और थारा साथ बना रहेगा, हमारा हौसला बढ़ जाएगा। सुख शांति दे परमात्मा तुमने, लद्दो बद्दो भाई, भाई बहुत खुश हो जा। मैं अपने शब्दां में थारी प्रशंसा कर नहीं सकती, इतनी खुश हो जावां हम। हमारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइयो कैसा लगा।